cartoons. लंबू टिंगू की जोड़ी हमेशा कुछ न कुछ ऊटपटांग हरकत करेले ही, लेकिन ई बार बेरोजगारी के हद ही बढ़ गए रहे। दोनों के पास कुछ भी पैसा ना रहे। लंबू और टिंगू दोनों कुछ ऐसा बिजनेस ढूंढत रहले जे आसान भी होखे और पैसा भी ज्यादा मिले। टिंगू भैया, अरे पास में कुछ पैसा ना बचल। हम तक कितना दिन से होटल में खाना भी ना खैनी। कुछ करा तू, दिमाग दौड़ावा। अरे बात बात में तू हमरा के एगो अच्छा आइडिया दे देले बाड़ा। लंबू के कुछ समझ में ना आयल, वो सोच में पड़ गई। तू का कहल चाहता टिंगू? अरे तू ही कहला ना कि कुछ होटल जैसन। का मजाक कर तड़ा टिंगू भैया? होटल कैसे शुरू कर जाये हमनी के? भाई लंबू, होटल ना, कम से कम चाय के टपरी तो शुरू कर सके नी। लंबू के अब समझ में आयल कि टिंगू का कहल चाहत रहे। बहुत बढ़िया आइडिया बा भैया। हमनी चाय के टपरी शुरू कर सके नी। चौक में हमार मामा के एक छोटा सा जगह बा, ओइजे ठेला लगावल जाये। ठीक बा, तो अब हम बाकी इंतजाम करता नी। लंबू और टिंगू बर्तन, गैस, दूध, चाय के ग्लास ऐसन बहुत सारा सामान यहाँ वहाँ से इकट्ठा करके और जैसन लंबू बतवले रहे उहे तरह चौक में लंबू के मामा के जगह रहे वहाँ पहुँच जाएले। शुरू हो जाला चाय के टफरी। लंबू और टिंगू चाय के टफरी के बहुत बढ़िया तरीका से सजावेले और उहे वक्त एगो आदमी वहाँ से गुजरेला। का बात बा लंबू टिंगू? दुकान बहुत बढ़िया बनोला तू लोग, बस एगो बात के कमी बा। वो कैसन कैलाश भाई? तुम्हार दुकान के एगो अच्छा सा नाम चाहिए। ई तो हमार दिमाग में औबे न करल। चला कैलाश भाई, तू ही कोनो अच्छा सा नाम दे दा। कैलाश कुछ सोचेला और एक अच्छा सा सुझाव देवेला। लंबू टिंगू की स्पेशल चाय, ये नाम कैसन रही? बहुत बढ़िया बा। हाँ। लंबू और टिंगू के सबसे पहली स्पेशल चाय तोरा खातिर कैलाश भाई, वो भी फ्री फ्री फ्री। एक हंसी के ठहाका लागेला। कैलाश वहाँ से स्पेशल चाय पी के निकल जाएला और लंबू टिंगू अपन काम में लग जाएले। धीरे धीरे लंबू टिंगू के चाय के टफरी पे बहुत सारा ग्राहक आवे लागेले और उनकर नाम आजू बाजू में बसल बहुत सा गांव में फैल जाएला। लोग दूर दूर से वहाँ चाय पिए आवे लगले। अरे वो लंबू टिंगू के स्पेशल चाय वाले दुकान यही बा का? हाँ हाँ ये बा। बतावा कैसे सेवा करी हमनी के? अरे भाई, हम जनकपुर से आयल बानी और आपके चाय के हम बहुत चर्चा सुन ले बानी। सोचनी आज चाय पी के ही जाई। अच्छा कहला दोस्त, आवा बैठा, हम चाय लेके आवतानी। हरिदास और सूरदास के चाय बहुत पसंद आयल। इतना दूर से आवे पर टिंगू उनका से चाय के पैसा ना लेवेला और वो दोनों खुश होके चल जाएले। लंबू और टिंगू अक्सर लोगन से चाय के पैसा ना लेवत रहले या तब बाद में देवे खातिर कहत रहले। ये देख के उनकर गांव के ही कुछ लोग उनकर फायदा उठावत रहले और उधारी कर शुरू कर देले। अरे भाई लंबू, जरा चाय दिया। अच्छा सुना, अरे हम हड़बड़ी में बटुआ लावल भुला गए। कोनो बात नहीं है किशोर, हम पैसा लिख के रखे नी, तू बाद में आके दे दिया। हाँ हाँ, याद से दे दे। ऐसन हर केहू दूसर आदमी करे लागल और लंबू टिंगू उधारी देत रहले। अरे टिंगू, बता बता हमार खाता में कितना पैसा हो गई? रुका, बता बता नहीं। हाँ, 420 रुपया हो गई। इहो चाय के जोड़ला, हम पैसा आवत ही चुका दे। ठीक बा। ऐसन बहुत सारा लोग के ढेर सारा उधारी लंबू और टिंगू के पास जमा हो गई, जैसे दोनों परेशान हो गईले। लंबू, अगर ऐसन ही लोग उधार लेत रहले और चुकौले ना तो हम दोनों कर्जा में आ जाए, फिर हमके ही दुकान भी बंद करे के पड़ी। तू टेंशन मत ला, हम कुछ करता नहीं। लंबू जौन जौन लोग से उधारी ले ले रहे वो लोग तक खबर पहुँचाएला कि सिर्फ उनका खातिर कल चाय मुफ्त में मिली और फिर किशोर, प्रतीक, निरंजन और बहुत सारा लोग वहाँ आ जाएले। सुन ले बानी भाई, आज हमनी खातिर मुफ्त के चाय बा। वैसे भी तो तू मुफ्त में ही पिएला। अरे मुफ्त में ना, उधारी में। पैसा तो हम दे दे। अब कब देबा? अरे दे दे, भाग थोड़े ना जाई। लावा चाय पिलावा। लंबू जाके बाहर के रास्ता बंद कर देवेला और जे लोग भी उधार ले ले रहले उनका मार मार के भरता बना देवेला। सब चिल्लाए लागेले। अरे लंबू, ई का कर रहल बड़ा?
अरे अरे मारत काहे बड़ा? इला और ला, पैसा ना दे बना। इला और ला। अरे अरे भागा, लंबू लगा था पागल हो गइल बा। सब वहाँ से भाग जाएले और उधारी वैसन के वैसने रह जाएला। टिंकू समझ जाला कि उधारी ऐसे ना निकली। वो एक प्लान बनावेला। लंबू, अपन पैसा निकाले के खातिर हमरा लगे को सुपर प्लान बा। कैसन प्लान टिंकू भाई? तू बस अब देखा जा हमार कमाल। टिंकू एक बड़ा सा कप कुम्हार से बनवा के लावेला और वो अपन टफरी के बाहर टेबल पे रख देला। इतना बड़ कप, एकर का कइल जाए भाई? हमनी एमे अपन स्पेशल चाय भरल जाई और जे के भी उधारी बा उनके एगो स्पेशल ऑफर देहब। कैसन ऑफर? अगर एमे रखल पूरी चाय पी ले तो उनकर पूरा उधारी माफ हो जाई और अगर ना पी पौले तो उनके तुरंत सारा उधार के पैसा देवे के पड़ी। टिंकू जैसे कहलस ठीक वैसने खबर लंबू सब के पास पहुंचा देला और उधारी चुकता होके के लालच में सब चाय के टपरी पे पहुंच जाएले। अरे बस इतना ही चाय पिए के बा और उधारी माफ। हाँ हाँ, चला, जे भी पियल चाहता वो पी सकेला। ओए इतना सा बात, हम तो चुटकी बजावत ही चाय खत्म कर दे। तो हो जा शुरू। जोश में आके निरंजन चाय पिए लागेला पर थोड़ा सा ही पी पावेला। अरे भाई, हमरा से तो ना हो पाई। तो लावा हमार उधारी जल्दी से। अरे ले ला भाई। निरंजन पैसा देके वहाँ से चल जाएला और बाकी लोग अभी भी उधारी चुकता करे के लालच में उहे रुक जाएले। एक एक करके सब लोग चाय खत्म करे के कोशिश करे लगले पर सब हार जाएले और शर्त के मुताबिक उनका उधारी चुकावे के पड़ेला। अरे टिंकू भाई, हमके माफ करता, अब से हम कबो भी उधारी के चाय ना पियब। हाँ, इला अपन सारा पैसा हमनी के अब चले के चाहिए। टिंकू के आइडिया काम कर जाएला और सब लोग पैसा देके चल जाएले। टिंकू भाई, लेकिन ये चाय के कप वो लोग खत्म काहे ना कर पौले? ये कप बाहर से छोटा दिखेला लेकिन अंदर से काफी बड़ा बा, यही से के केहू खत्म न कर पौलस। लंबू टिंकू के पास एक ही दिन में उधारी के इतना रकम वापस आ गई कि उ लोग एक चाय के दुकान खोले के फैसला कैले जेकर नाम रहे लंबू टिंकू के स्पेशल चाय। लंबू टिंकू के स्पेशल चाय के दुकान भी पूरा शहर में फेमस हो गई। लोग दूर दूर से यहाँ आके लंबू टिंकू के बनावल स्पेशल चाय के मजा लेत रहले और जगह जगह जाके लंबू टिंकू के टफरी और लंबू टिंकू के स्पेशल चाय के दुकान के किस्सा कहानी सुनावत रहले। ऐसन रहे लंबू और टिंकू के चाय के टफरी।